आज के व्लॉग की शुरुआत भाई खेत में। तो हम पहुंच गए थे सारे खेत में सुबह 5 बजे और गेहूं काटने थे। कटाई वाला ने भी काटण ते मना कर दिया था और कंबाइन ते निकलवावें तो ये ज़्यादा पड़ रहे थे, 306 गेहूं थे तो घर आला ने ही काटने पड़े। तो 11 बजे आ गए थे भाई घरा, तो सारा काम करके निपटा दिया था और मैं तो नहा धो के हो गई थी तैयार, क्योंकि मैं घरा ही रही थी और ये जा रहे थे सारे खेत में, तो मन्ने सारे झाड़ू पोछा कर दिया था। जो बस बाहर बाहर का पोछा रह रहा था, इतने ये आए तो फिर मैं नहा धो के हो गई थी रेडी। फिर मैंने पहर लिया था यो नया सूट और फिर भाई मैंने अपनी कर ली थी मशीन घालने की तैयारी। मैंने पहला झाड़ू पोछा कर दिया था, फिर मशीन गद्दे बिछाए, सूट कट कर लिए थे और फिर मैंने या मोटर वाली मशीन साथ में रख दी थी और गेट खोल दिया था। फिर भाई जो ईशान ने तीन सूटा की कटिंग करी थी सीमा ने, ये सूट सीमने थे आज, तीनों कंप्लीट करने थे, तो भाई मैंने डाल ली थी मशीन, तो मैंने कर दिया था शुरू। जो प्रोसेस था यो भाई, यो बिजली के जोड़ना बहुत लंबा काम हो गया है। फिर यो जोड़ दिया था। फिर मैंने पहला तो सलवार सीमनी थी, पाछे सूट सीमना था, तो ये सलवार में पॉकेट लगानी थी। तो भाई पहला सलवार में पॉकेट लगाई मैंने, पहला मशीन की पूजा करी, भगवान आगे हाथ जोड़े और फिर मैंने कर दी थी भाई शुरुआत। आज देखांगे भाई कै सूट निपटेंगे, यो ही करके बैठे थे, क्योंकि मशीन डाल भाई बालक सारे सो गए थे, तो मैंने सोची ला पहला मशीन ने निपटा लूँ, फिर ये उठा पाछे थोड़ी देर आराम करांगे। तो मैंने सारी सलवार बिछा ली थी, कली पल्ले इसके अलग अलग कर लिए थे और मैंने सीमनी शुरू कर दी थी। सलवार सीमने के बाद भाई बीच बीच में इतना काम हो जाए, बीच बीच में उठना भी पड़ा है। फिर या सलवार तावली पूरी ना हुई, बहुत 2-3 घंटे ले लिए थे ना, तो या घंटा ही में कंप्लीट हो जाया करे, लेकिन बीच बीच में काम करना पड़ा, कोई किमे मांगे, कोई किमे मांगे है। तो फिर मैंने कर ली थी इस सूट की तरफ। फिर भाई शाम ने ये चा चू पानी पी के फिर इनने फिर कर ली थी खेत में जान की तैयारी। मम्मी ने मार लिया था डाटा, रे साइन मुँह छुपाओ था, और मन्ने इसकी ले ली थी वीडियो। सीमा फिर शाम ने गई कोनी खेत में, क्योंकि सूट करने थे कंप्लीट, तो मन्ने तो सलवार कर दी थी और सूट के तुरपाई भी कर दी थी। फिर सीमा ने कर रही थी स्टिचिंग, और फिर सीमा ने करवाया कार्तिक का साथ साथ में स्कूल का काम। यो इतना निकम्मा हो रहा, काम करके नहीं देता। ये लक्ष्य इसकी पेंसिल खोस ले था, कभी इरेजर खोस ले था। तो फिर वही आ गए थे दो कस्टमर, वे अपने सूट लेकर आ गए थे। तो दो कस्टमर आए थे, दोनों ने दो दो सूट लेकर आई थी। तो फिर ये उनका नाप लिया, फिर मेजरमेंट करके, और फिर ये सूट कंप्लीट हो गए थे। ये दो सलवार, एक सूट, एक सूट की तुरपाई रह, दो सूटा की तुरपाई रह गई थी। सील तो दिए थे लेकिन तुरपाई रह गई थी। फिर वही दुकान ने बंद करके हम आ गए थे घरा। फिर वही बनानी थी टिंडा की सब्जी। भिंडी मैंने धो के धर दी थी, क्योंकि सुबह बनानी थी, तो भिंडी मैंने गैल गैल धो दी थी। सुबह तो इनका पानी निकल जावे। फिर मैंने टिंडे चीरने थे, मैंने फटाफट टिंडे चीरे और टमाटर भी चॉप कर कर रख दिए थे। टिंडे की सब्जी कोई कोनी खावे, पर हमने स्वाद लागे तो बना ला। हर ये तो कति भी ना खावे। तो टिंडे किस किस ने पसंद है, कमेंट करके ज़रूर बताइए। फिर भाई यो लक्ष्य आ गया था रसोई में, इसने कुछ करण नहीं दिया, सब्जी बन के हो गई थी रेडी और इसने कुछ काम नहीं करण दिया, यो मेरे पैरा के चिपटाए रहा। फिर भाई शाम ने ये सारे खेत में तो आकर नहा धो के हो गए थे फिर तैयार। फिर सीमा खुशी करे थे, खेले थे, मैंने पी लिया था दूध। फिर हमने कर ली थी सोण की तैयारी। मैं लक्ष्य ने ले आई थी ऊपर, यो दुखी हो रहा था सोण ती। फिर ऊपर आने के बाद यो उफड़ गया और फिर खेल लिया यो खूब, 15-20 मिनट ती आराम ते खेल लिया। फिर 9, 9:30 बजे सी यो सो गया। कैसा लगा व्लॉग, कमेंट करके ज़रूर बताना। राधे।